ओ लगी ख़द्दारो, एन सुषमा मिंज। ख़द्दारो, असरा नन्दन का नीम टूड़ा बचआ लगदर होते। ख़द्दारो, क्लास 11th नू निमागे कुँड़ुख़ मातृभाषा हूँ बचना रई। इन्ना नाम ओरे ननोत कुँड़ुख़ मातृभाषा। और ई कुँड़ुख़ मातृभाषा नू इन्ना एन निमन हुरमिन ती मुन्द कत्थ डंडी बचतोन। कत्थ डंडी गही माने मनी कविता। नाम हुरमिन ती मुन्द कवितान मेनोत, अदी ख़ोख़ा कविता गही गुद्दा कत्थन मेनोत। गुद्दा कत्था भावार्थ नन बअनर। ख़द्दारो, एन हुरमिन ती मुन्द कत्थ डंडिन बचदन चिअदन, नीम कत्थ डंडिन मेना, अदी ख़ोख़ा अदी ही गुद्दा कत्थन मेनके। लगी अन्ती एन कत्थ डंडिन बचदन, नीम मेना। कत्थ डंडी गही टीप तली ख़ेड्ड चम्बी। और ई कत्थ डंडिन टूड़का रअदस डॉक्टर निर्मल मिंजस। नाम अक्कुन अख़ना गही चिहुट ननोत का ई कत्थ डंडी नू टूड़ुस नमा गे एन्दरन तेंगना गही चिहुट नना लगदस। लगे अन्ती नीम मेना, एन बचदन चिअदन। निंग्है ख़ेड्ड चिन्हा नू उर्बय, एंगा तनी कुना अड्डा चिआ। एंग्है ख़ेड्ड चोआ पुल्ली उर्बय, नीन तनी कुना सवंग चिआ। ख़द्दारो, अक्कुन ई बग्गे ही नाम गुद्दा कत्था मेन्दत। एन निमन कत्थ डंडी बचचकन की मेन्ताचकन चिचकन, अक्कु इदी ही गुद्दा कत्थन तेंगदन चिअदन। गुद्दा कत्था एन्ने टूड़ना मनो, ई कत्थ डंडी कुँड़ुख़ कत्थ ख़ीरी अरा डंडी पुथी ती होतारकी रई। ई डंडिन टूड़का रअदस डॉक्टर निर्मल मिंजस। टूड़ुस ई डंडी नू बआ लगदस का उर्बय, एंगन निंग्है ख़ेड्ड चम्बी गही चिन्हा एदआ। आ ख़ेड्ड चम्बिन एरर एन हूँ आ डहरे नू एकना गही चिहुट ननोन। धर्मेस ती आस अर्जी नेआ लगदस अरा बआ लगदस, एंगा गे हूँ धर्मे तनी कुना अड्डा चिआ। अड्डा चिओय होलेम एन निंग्है हेद्दे अंड़सा ओंगोन अरा निंग्है एदका डहरे नू काला का एका ओंगोन। एकअम मलदौ डहरे नू मलकालोन, निंग्है चम्बिन एरर एन हूँ अन्नु एकना गही चिहुट ननोन। एंग्है ख़ेड्ड गा रई उर्बय, पहें एन एका पोल्लदन। ख़ेड्ड एंग्है चोअम पुल्ली, निंग्है चम्बिन एरम पुल्ली, अरा निंग्है चम्बिन एरर एकना गही चिहुट नन्दन, पहें एन एकम पोल्लदन। उर्बय, नीन तनी कुना सहड़ा चिओय का सवंग चिओय होले एन मुन्ध काला ओंगोन का परदा ओंगोन। उर्बय, निंग्है सहड़ा गही अकय चाड़ रई एंगा गे। ख़द्दारो, ई खंधा ता गुद्दा कत्थन नीम बुझुरकर होते, एन नन्ना खंधन बचदन, नीम मेना। चम्बिन तिरखा पोल्लदन उर्बय, नीन तनी कुना टेका चिआ। एंग्है ख़ेड्ड बिड़दो काली उर्बय, नीन तनी कुना उजगर चिआ। ख़द्दारो, अक्कुन ई खंधा ता गुद्दा कत्थन नाम एरदत। ई खंधा ता गुद्दा कत्था एन्ने मनो, टूड़ुस बआ लगदस, उर्बय, निंग्है ख़ेड्ड गही चम्बी ईथरी, मुदा एन निंग्है चम्बिन तिरखा पोल्लदन। निंग्है ख़ेड्ड चम्बी नू एकना गही चिहुट नन्दन, पहें एन एका पोल्लदन। निंग्है चम्बी नू एकना एवंदा बेड़हा कत्था तली का बअनम मल्ला। नीन उर्बय तनी कुना एंगा गे टेका चिओय, एंगन सम्भड़ओय होले एन निंग्है चम्बी नू एका ओंगोन। ई ख़ेख़ेल राजी नू रऊ बीरी एकदा दौ डहरे हिके, एकदा मलदौ डहरे हिके, हुरमिन नाम अख़दत, अन्नु हूँ नाम होरमत मलदौ डहरे नुम एकदत। दौ डहरेन अम्बदत चिअदत, नमा गे मलदौ डहरे नू एका गे सेब्बा लग्गी, अरा दौ डहरे नू एका गे बेड़हा लग्गी। उर्बायो, एका बीरी एंग्है ख़ेड्ड बिड़दो कालो, आ बीरी नीन एंगन बिड़दो अमके काला चिआ, एंगन सम्हड़आ के नीन टेका चिअके, एका डहरे नू काना चाही, आ डहरे नू काला गे बिल्ली एदके, बिल्लिन एरर एन आ डहरे नू एकना गही चिहुट ननोन, नीन एंगा गे सहड़ा चिके धर्मे। एन्ने बआ कुना धर्मेस गुसन गोहरारआ लगदस। ख़द्दारो, ई खंधा ता गुद्दा कत्थन हूँ नीम बुझुरकर होते, एन अक्कुन नन्ना खंधन बचदन, नीम मेना। निंग्है चम्बिन एरा पोलदन उर्बय, नीन ख़न्न एंग्हैन कोल्लर चिआ। एंग्है जिया मल तुक्की उर्बय, नीन जिया एंग्हैन तुक्कर चिआ। चम्बी चिन्हा डहरे एंग्है उर्बय, एंगन तनी कुना एरा चिआ। ख़द्दारो, अक्कुन ई खंधा ता गुद्दा कत्थन एन तेंगा लगदन, नीम मेना। ई खंधा ता गुद्दा कत्था एन्ने मनो, टूड़ुस बआ लगदस का, हे धर्मे, एन निंग्है गुसन गोहरारआ लगदन। धर्मे, एन गा निंग्है ख़ेड्ड चम्बीन अरा निंग्है एदका डहरे नू, निंग्है एदका डहरेन एरा पोलदन। ख़न्न रई अन्नु हूँ एंगा गे निंग्है एदका चम्बी अरा डहरे मल ईथरई। एवंदा एरना गही चिहुट नन्दन अन्नु हूँ एरा पोलदन। एन्देरगे का एंग्है जिया भितरे अजम मलदौ घोख रई, मलदौ नलख नंजका रअदन। आलर ती हिसंगा पटगा मंझ नखरदन। आलर ती मलदौ घोख उइदन। औंगेम एन एन्दरा ख़क्खा बेद्ददन, अदिन ख़क्खा पोलदन। इबड़ा हुरमी मलदौ आलोन अम्बा बेद्ददन पहें अम्बा पोलदन। औंगे धर्मे, नीन एंग्है ख़न्नन कोल्ला चिआ, कोल्लोय होले एन निंग्है चम्बिन एरा ओंगोन, अरा अदिन एरर आ डहरे नू एकोन। एंग्है जिया गा धर्मे मलदौ नलख नना गे बिद्दी, जिया भितरे गा हुरमी मलदौ घोख दिम रई। हुरमी बेड़ा आलर संगे टक्का टोड़े मनोय। नीनिम धर्मे एंग्है जियन दौ कमआ ओंगदय। हुरमी मलदौ आलोन नोड़र मुझर एंग्है जिया ती बहरी ओथरआ ओंगदय। जियन दौ नलख नना गे तुक्का ओंगदय। नीन धर्मे सहड़ा ननोय होले इबड़ा मलदौ लूरन अम्बर एन निंग्है एदका डहरे नू एका ओंगोन। ख़द्दारो, ई खंधा ता गुद्दा कत्थन हूँ नीम बुझुरकर होते। एन नन्ना खंधन बचदन। चम्बी चिन्हा डहरे एंग्है उर्बय, एंगा तनी कुना एका चिआ। ख़द्दारो, अक्कुन ई खंधा ता गुद्दा कत्थन एरदत। टूड़ुस ई खंधा नू बआ लगदस, धर्मे, नीन गा एंगा गे हुरमी चम्बी डहरे एदकय, अन्नु हूँ एन अन्नु मल एकर, इबड़ा डहरेन मल धरअर नन्ना डहरेन धरदम, अरा आ डहरे नू एकदम। इबड़ा हुरमी चम्बी चिन्हा हुरमी एम्है दिम कमचका तली। नाम घोखदत का तनी कुना ई डहरे नू एकोत होले एन्दरा मनो। पहें धर्मेस ई डहरे नू इक्का ती नमा गे आस एन्देर घोख चिओस का आस नमन ई डहरे नू इक्का ती नम्है उज्जना बिज्जना एकासे मनो अदिन नाम मोधरदत कादत अरा नाम मलदौ डहरे नुम एकना गही चिहुट नन्दत। नाम घोखदत का ई डहरे नू इक्का ती एन्दरा मनो। अक्कुन ई डहरे नू एकोत मुदा नमा गे एन्ने घोख मल्ला उइना। ओरे तीम नाम धर्मेस गही तिंका अरा एदका डहरे नू एकना गही चिहुट नन्ना रई नमा गे। और हुरमी बेड़ा नमा गे धर्मेस गुसन सहड़ा नेअना चाड़ रई। ख़द्दारो, ई खंधा ता गुद्दा कत्थन हूँ नीम बुझुरकर होते। ई कत्थडंडी इउरम रहचा और एन असरा नन्दन का नीम ई कत्थडंडी गही गुद्दा कत्थन बुझुरकर होते। एन निमन तिंगन चिचकन, कत्थडंडिन हूँ बचताचकन चिचकन, इदिन नीम बढ़िया ती मेनके अरा बढ़िया ती बचके। इन्ना ई कत्थडंडिन इसानुम मुंजदत अन्ती, नन्ना उल्ला नन्ना कत्थडंडिन एरोत।